चलो बिटिया। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। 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 काल में बाप होगा उसका, पालन बाप होगा उसका, रक्षक दयावान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। नींद ह आज पर गिस हे ओ रे, टूरी ह घला नहीं जगाइस, हमर घर बहू ह ओ। कि हाँ, कइसे नींद ह पर गिस हे, रात कन बनेच बेले टीवी ला देख दे ओ, नींद ह नहीं परत कहिके। कतका बेरा हो गे बहिनी, नींद ह पट ले पर गिस हे ओ। देख तो बहिनी, एहू टूरी कमला ला आए साल भर हो गे ओ, कुछु पता नहीं चलत हे। टूरा ला पूछिहौं। जयराम, ए जयराम, जयराम रे बाबू, आ तो रे। माता जिनको याद करे, वो लोग निराले होते हैं। माता जिनका नाम पुकारे, किस्मत वाले होते हैं। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। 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 ओ, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। हो ऊंचे पर्वत पे रानी माँ ने दरबार लगाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। जयराम। का होगे? काय करथस बेटा? का करिहौं दाई? कइसे दिन के दिन तहूँ ह लिरियावत हस रे? त का करिहौं? जयराम। नसीब के मारे दाई, आज मैं सोचत हौं, अतका दिन हो गे। आशा के 10 साल हो गे रिहिसे, लइका नइ होत रिहिसे, तभो तैं मोला कहे कि बेटा, ओखर नइ होवत हे, त अउ दूसर लेके आ, अइसे के कहे मोला दाई। लेकिन आज मैं भगवान के ते का बिगाड़ डरे हौं? अरे, एक म नहीं होइस, त कम से कम दूसरा म तो तोर मनोइच्छा पूरा होतिस। जयराम। मैं ही किस्मत के मारे हुए हौं दाई, मोरे किस्मत खराब हे। नहीं बेटा, तैं मोला ये बता, कमला तोला कुछु बताथे रे? का बताही दाई? अइसे बात हे बेटा, काबर तैं संग साथ के रहइया बेटा, तोला कहूँ कुछु बतावत होही के कुछु खाए के मन लगथे, अम्मट गुम्मट के अउ कुछु, अइसे कुछु तोला नइ बतावय रे? कुछ भी अइसना बात मोर में आज तक के नइ बोले दाई। जयराम, एक काम कर बेटा, आदमी नौ तक लड़थे बेटा, 10 ह पुरथे त कोनो कुछु नइ कर सके बाबू। महूँ आएँव बेटा, 2 साल ले कुछु के पता नइ चलिस बेटा, त तोर बबा ह जियत रहे रे, त एक झन भड्डरी महाराज में देखवाइच मोला जयराम, हाथ ला, त दाई रे बताइस बेटा, ओखरे दे दवाई गोटी ला खाए, त तोला पाए बेटा। जा, एक झन भंडारी महाराज हमर घर आवय बेटा, तोर बाबू ह रहय त ओला बला के लाबे, ओखरे में घाव देखवाबो रे। त नहीं वो। हाँ? बाबू के उमर ल देख ले, वो दिन के बात ल देख ले, आज तक के भंडारी जियत होहय। जियत होही बेटा, तोरो ददा ह जवान म भागे हे रे, गोदरिया म चल दिस, एक दिन झगड़ा हो गे तोर बाबू संग बेटा। वो आधा तोर तकलीफ म भागे होहय। हाँ, एकरे दुख म भागे होहय। नहीं रे, थोर थोर बात म झगड़ा मता दिस बेटा, तोर ददा ह गुस्से गुस्सा महूं गारी दे पारे, भाग गे घर ले बेटा। तोर बाबू के पहर के जा, बला के लाबे। तैं कहिबे, मैं खेल बाई के बेटा हूँ कहिबे, तहाँ आही बेटा, वो मोला जानत हे। ओहिच म कोई जरूरी नहीं हे, मैं कोनो मेर मिलही ना, त मैं देख के कोनो होय महाराज ला मोला घर ला देखवाना जरूरी हे। जा बेटा। ठीक हे दाई, तैं घरे में रहिबे। जा। हरे डार ले टूट के पाला गिरे, देखो भुइयां म गिरे। हरे डार ले टूट के पाला गिरे, देखो भुइयां म गिरे। हरे डार ले टूट के पाला गिरे, देखो भुइयां म गिरे। हरे डार ले टूट के पाला गिरे, देखो भुइयां म गिरे। ओ डारा होगे चिन्हा ना, ए पाना के बिना ना। ओ डारा होगे चिन्हा ना, ए पाना के बिना ना। हरे डार ले टूट के पाला गिरे, देखो भुइयां म गिरे। हरे डार ले टूट के पाला गिरे, देखो भुइयां म गिरे। हरे डार ले टूट के पाला गिरे, देखो भुइयां म गिरे। दाई ह कहिस, महाराज खोजे ला, मैं कोन में महाराज खोजिहां ददा? कोनो महाराज के एक जगह ठिकाना नहीं रहय, अब मैं कोन में महाराज खोजिहां? कोनो मेर ला बतातिस, फलाने जगह जाबे बेटा, अइसे कहिके त उही मेर जातेंव। अब अइसने रस्ते गली में मैं कइसन भेंटिहां ददा? राधा कृष्ण भगवान, राधा कृष्ण, सीताराम, राधा कृष्ण। हे नाथ नारायण, हे वासुदेवा, हे हरियर मुरई, हे लाल भाजी पताल मा मिठाई। ए देह महाराज कस दिखथे। राधा कृष्ण भगवान, राधा कृष्ण, सीताराम प्रभु। ए चे भजनिया दादा, ए महाराज! जयराम गौंटिया, बने बने सब, लोग लइका मन सब बढ़िया हे घर में। हाँ, मजा करत हे कहि दे। हाँ, ठीक ए हे। महाराज! या, कइसे बाबू? पाँव परँव महाराज, पाँव परँव। आनंद रही, खुश रही। अता ओती ना पी दादा। ले बता। नहीं, एला बंद कर महाराज, एला बुतो दे। एला बुतो ना महाराज। अरे दादा रे, रेल का धुआं निकालथे दादा। एला बुतो बेटा। एला बुतो, फेंक दे महाराज। ठीक। ले, ले, ठीक हे, हाँ। फेंक दे, फेंक दे, फेंक दे। काला? ओही ला। एला कहाँ फेंकहूँ बाबू? अभी बाँचे हे, एला धरहूँ एला। अउ बाँचे चे कथे, ओंठ ह जरे के लायक हो गे हे, अउ बाँचे चे कथे। नहीं, अउ बाद में काम देही ए हा। हाँ, आजकल के लइका मन तुमन का जानहू? ए का काम दिही? काम देही ना बेटा, कहे गे हे, झका नैना म पाना लगे, अउ ठूठी बीड़ी म नशा लगे। एला धर लेथँव, अभी कामे देही ए हा। महाराज! कइसे? अरे मैं तुही मन ला खोजे ला आए रहेंव दादा, भगवान बरोबर तुमन मोर सामने म आ गेव। मैं तुम्हरे असन महाराज ला खोजे निकले रहेंव गा। अच्छा, मोला खोजत हस? हव। का बात हे, कहाँ ले आए हस तें हा? मैं हा कोदवा गुड़ान ले। कोदवा गुड़ान के आ? हव। हाँ, उहाँ तो मोर जजमान रथे बेटा। जजमान रहिथे? हव, मोर जजमान रथे उहाँ। उहाँ का आदमी जानथस महाराज? हाँ, बहुत झन ला जानथँव बेटा। सही महाराज? हाँ, त गा। तब तो तैं मोला जानत होबे। काखर बेटा? मैं हा खेल बाई के टूरा हँव। खेल बाई? हव। हाँ, खेल बाई ला जानत हँव, जानत हँव। जानत हव महाराज? हव, मैं ओखरे आदमी आंव। महाराज, होश हवास लगा के बोले कर। ठीक तो कहत हँव बेटा। नहीं, मोर ददा मर गे, मैं ओखरे आदमी आंव कथे। तैं मोर दाई के आदमी होबे। अइसे बात हे बेटा, जजमान हे मोरो हा। मैं ओखर उपरोहित आंव। हाँ, त वही नहीं कह सकत, मैं उपरोहित आंव ओखर, घर म ओकर काम बुता ल करथंव, कुछ भी देखे सुने वाले, अइसे नहीं बता सकत। हाँ, वइसने तो आय बेटा, वइसने बात हे। त तैं ओखर बेटा आस? हाँ, ओखरे बेटा हँव। हाँ, खेल बाई के बेटा आस? हाँ, ओखरे बेटा हँव महाराज। हाँ, मोरे डहर के आस। खेल बाई के बेटा हँव कथस, मोरे डहर के आस कथे। मैं तोर डहर के कइसे होहूँ? अब बात अइसे बाबू, मैं तुँहर घर में जात रहेंव ओ समय, हाँ। तोर बाबूजी ह तोर अम्मा ला शादी करके लाइस। हाँ। लइका बच्चा नहीं होत रहिस हे। हाँ। कई जगह देखवाइस सुनवाइस। हाँ। एक दिन मोला कहिस, "महाराज, लइका बच्चा नहीं होत हे, देखते सुनते कुछ दवाई गोली जानत होबे त खवा देते।" हाँ। मैं गेंव घर में तुहर तोर दाई ला दवाई खवाएंव, आम जाली, जाम छाली, बेसरम छाली, सबो ला कूट के बरहा तेल में मिला के तोर दाई ला खवाएंव। हाँ। वही दिन ले ना गर्भ में होइस। हाँ। तैं सचरे, तैं जनम ले। हाँ। मैं दवाई खवाएंव तभे तो जनम ले। हाँ। हाँ, त मोरे डहर के तो आस ना। उसने कहत हंव बेटा। अरे, तैं देखे सुने हस त होय हस दादा, मैं तोर डहर के नो हंव। हाँ, महीं देखे सुने हंव, अइसे कहत हंव। हाँ, वही बात। चल, घर में बलात हे तोला दाई ह। तोर दाई बलात हे? हाँ, घर ला देखवाना हे। अइसे? चल। हाँ, हाँ, चल, चल। चल बाबू, चल। श्री राम राधा कृष्ण भगवान सीताराम। हे हरियर मुरई, हे लाल भाजी, पताल म मिठाई। श्री राधा कृष्ण सीताराम भगवान। देती बर आ ना, देती बर। का होगे बाबू? अइसे नहीं जाना, मतलब रेलगाड़ी बन गे। मैं अभी से मैं आहन बाहन के चक्कर में नहीं पड़ा मैं। यही हर आय हमार घर। वहाँ सेप्टिक डहर जाबे। अच्छा, यही घर हे, यही घर हे? हाँ, यही हरे महाराज। हाँ, बढ़िया हे। बने गौंटनिन ह चकाचक बनवा डरे हे। बढ़िया प्लेन लेंटर परवाए हे। लेंटर दाई वो! ठीक करे हे। ते एती बर ला कइसे भोंगरा रखे हे बाबू? हाँ, त अंगना यो ह महाराज, आवास आही ना, त एती बर ला बनाबो। अइसे हे? हाँ। हाँ, ठीक करे हे। बने हे। दाई! हाँ, पागे हो महाराज, तो जानते वो। का? भगवान कसम। महाराज रे, हाँ। कहाँ हे? ये दे। ये दाई, महाराज। अत्ती दिन मा, ये ले पानी। हाँ, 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 ठीक हे। कोला देवा। आनंद रह, खुश रह, गौंटनी। पाँव परत हस, ठीक हे, फेर पाँव परत हस, त कइसे ढेंकी कूटे कस पाँव परत महाराज कहिथस। महाराज, अब्बड़ दिन मा आए हवा, तुंहर देश राज सब बने हवय? हाँ, सब बढ़िया हे। महाराजिन बने? हाँ, महाराजिन। लोग लइका मन सब बने हवय? सब बने हे, महाराजिन बने हे, मंद मंद ले खात हे, लस लस ले सोवत हे, का हे बुता ओखर? बाहन मन के वही हाल हे महाराज। हाँ, अरे जयराम, बेटा, ला तो, बइठार महाराज ला। हाँ, हाँ, ले ला, ला, ला। ला गौंटनी, ला, बइठे के ला। महाराज, आवा बइठा, तहीं बइठा। नहीं महाराज, हाँ, गौंटनी। अब्बड़ दिन मा आवत हा, कइसे भुला गे रहा? अब भुला गे, तोर भइया रहत आवत, अब नहीं आवत। हाँ, वही बात हे गौंटनी, गौंटिया ह रहे त आए जाए ले मिले, अब गौंटिया ह नहीं हे त का हे, आए जाए ले नहीं मिले। हाँ, ले बइठ महाराज, बइठा दादा, हाँ, बइठा। हाँ, हाँ, ठीक हे, बढ़िया कुर्सी हे। बइठा, बइठा। ये रे, ये कइसे कर दिस महाराज हरे? ये दादा, अकड़ के का देह हाथ धरे। आई। अरे, कइसे होथे बाबू, लगथे? नहीं वो, मैं हा जे तीर में सुघर बइठारिया, वइसे के मैं करत रहे हंव। हाँ, तुंहर घर में गिरहा दसा हे, मोला पता चल गे। मैं तो पता हो गे। हवय, हवय, बइठ महाराज, बइठ। हाँ, ले ठीक ठाक से रख। राधा कृष्ण जा बेटा, दू कप चाय बना दे मोर महाराज बर तो। चाय बना हे। ओ नोनी हा बारी कोती गे हे, बुता करत हे कमला हा। जा ना टप ले बना दे बेटा, महूं अब। बना मैं। आ टूरी होते बेटा, त आज टप ले मोर बुता लूट ले आते आज। हाँ, ले गौंटनी, का बात हे बता। पूरा लोग वहाँ की, मैं कहे, पूरी लोग होते महाराज। हाँ, गौंटनी, का बात हे? रोल कहे तोला। नहीं रोवे गौंटनी। रोल कहे तोला। रोबे त काम ह कहाँ ले होही तोर? एकर रोए वाले ल बतास महाराज, का नाम से रोवत हे? हाँ, तो जरूर कुछ दुख तकलीफ होही तभे रोवत हे गौंटनी। का दुख तकलीफ हे बता ना। वही ले बता ना गौंटनी। महाराज। बताबे ता तो। हाँ, हाँ। आज अतका दिन हो गे महाराज, 10 साल हो गे बहू ला आए, एको झन नाती नतरा के सुख नहीं पात हंव महाराज। अइसे बात हे। कब मोर घर म नाती नतरा होही, हमर घर बहू के हाथ ला देख के बता देते। हाँ, तोर बहू के हस्तरेखा देखना हे। हाँ महाराज। हाँ, ले ठीक हे, देख दूँ। काबर मोरो नहीं होत रही, तोरे देखे सुने म दे होही, एला पाए महाराज। हाँ, बताए हंव, बाबू ला बताए हंव। बताए हस महाराज। हाँ तो, ले बला डर, बहू ला बला डर, हस्तरेखा देख देथंव। हाँ, का हे, कइसे हे, सब ला देख के बता दूँ मैं, हाँ। जा। ए कमला, कतका बुता, कतका बुता एखर ओ ईमान, दिन भर ओ लिपस्टिक अउ दतका बड़ा हे ना। अउ ओ दे दशहरा देखे ल गे रही त काय पर्स कथे दाई तेला धरे घूमत हे ओ। हाँ, ए टूरी हमर घर बिगाड़ दिस ओला, जेन हाल माधो तेन हाल उधो। बेटी, का अब ज्यादा बुता काम ला मत करे कर। अउ 2-4 किलो गहना नइ लाद लेते हो? आय? कान ह तो चिथा जही हो। हाँ, सुन, महाराज हे, पाँव पर ले बेटी, जा। हाँ, पाँव पर ले जा, जा। हाँ। खड़े, ओ खड़े, वालेकुम सलाम के देना साले। हैं? या गौंटनिन। महाराज। यही बहू ए। यही ह बहू ए महाराज। हाँ, यही ल कहे हे सियान मन हा। का चीज महाराज? मोट डांट बइला राख, बरकस राख भारी, उत्ती मुँह के दुआरी रे, खस्ती मुँह के डौकी राख। यही ल कहे गे हे। हाँ महाराज, हाँ। हैं, कइसे वो थराए मुँह के हे? नहीं हो, हाँसे नहीं सकत हो। हैं? जना मना हाँस सके तइसे पाँव परत हँव। गोड़ ला छू के पाँव ला परबे त खिया जाय तोर माथा ह। सुघर गोड़ ला छू के पाँव पर। आनंद रही, खुश रही। हाँ, का करबे महाराज, यही बहू हे हमर। यही बहू हे। बैठ ना, हाँ, ठीक हे। उठ गे वो, बैठ ना। हस्त रेखा ला देखा। तोरे नाव लेके महाराज ला बलवाए हँव। हाँ, महाराज, एकरे हाथ ला बने देख, अब बता हमर घर म कब लइका होही तेला। हाँ, देखात हँव। हाँ, बने हे। हस्त रेखा बढ़िया बतावत हे एखर। चाट ले, चाट ले, ओकर हाथ ला चाट ले। हाँ, दूध हे ना, कहूँ बाप पुरखा म हाथ देखे होबे? हैं? थोड़ा बने देखबे त तो पता चलही बाबू। बने देखबे त अइसने देखबे। तोला थोरको शरम लगथे रे निशरमी। हैं? तोर बाई के हाथ म हीरा मोती बेर्रा धर के लेगही लूट के। हाँ। यह छुतहा हो। हाँ। यह रेखा खसक के होही। तेला मिला। दुल्हन ले देख सके, दुल्हन ले देख सके। सियान आदमी हो गे रे, दुरिहा ले नहीं दिखाय। हाँ। अरे पटपटहा भरमहा। हव, जेन हाल तोर ददा, तेन हाल तहूँ हस रे भड़ुआ। ओसने तोर ददा मोला रंग रंग गली म नहीं निकलन दिस। हाँ। सही तो आज तुमन हाँसथा का भारी भरमहा हे कर ददा, तेन हाल ए कि हाँ, हाँ। हाना पारे सियान मन, जइसन जइसन घर दुवार तइसन हे लइका, जइसन हे दाई ददा तइसन हे लइका। हाँ। अब का बोकरे दे की है? तहूँ फिक्स बने हे जेकरे साथ। हाँ। चल, देख। हाँ, देखा पोरी। ए, ओ, मोर माइंड खराब मत करबे। काबर रे? 10 ठन नाम धरत हे, बोला पोरी। महाराज, मोर बहू के पोरी नहीं ना हे। नहीं, नाव नो हे पोरी हा। हम भटरी भाषा में बहू बेटी मन ला पोरी कहि देथन। हाँ, ए पोरी हे, मैं हाँ। हाँ, तैं ह पोरा आज। ए पोरी हे, ए पोरी हे, मैं पोरा हूँ, तैं तीजा। अरे, वइसना बात हे बाबू। त महाराज। देख, देखा नो, नहीं देखा। देख महाराज। हाँ, बढ़िया गुजगुज हे हाथ हा। का हे? हाथ हा बने गुजगुज हे। त रथे महाराज, हमर दिन भर बूता काम करई, मटमी लोग मन के दिन भर बूता काम करथन, तेखर सेती। हाँ, ठीक हे। गौंटनिन। हाँ महाराज। एखर हस्त रेखा बतावत हे। का चीज महाराज? एखर एक झन लोग लइका हो चुके हे। ए महाराज। ए वो, ए भगा तुरंत। नहीं। तुरंत भगवा, तोर पाछे के आदमी ठीक नहीं हे, तुरंत भगवा, नहीं आवे ले बिचारे। नहीं महाराज, एखर लइका ह हो रहितिस, त हमला शौक लगे हे अपन गाल ला तमाचा मारे के। नहीं, होय हे गौंटनिन, होय हे, मैं सच बतात हँव तोला, होय हे, पूछ ले जा, होय हे। ए ओ, थोरकन खड़ा हो तो। ये महाराज ला मैं आज तक लबारी मारत नहीं देखे हँव बेटी। तैं सही सही ल बताबे, ओ तोर बिहाई डहर एको झन थोरे हो रहिस ओ? हो रहिस हे दाई एक झन। हो रहिस? हाँ, आइच हो गइच। अई, हो रहिस कथे वो, चलती कोख हे, हमरे घर काय फूंका पर गयो? महाराज, उहाँ हो रहिस, अउ इहाँ कब होही? तेला देख, इहाँ कब होही हमर घर में? मैं झूठ नहीं बोलँव गौंटनिन। इहाँ कब होही? सच बोले के मोर आदत नहीं हे, त झूठ काबर बोलहूँ मैं? हाँ? काय कहिस ओ? काय कहे महाराज? सच बोले के आदत नहीं हे, त झूठ काबर बोलहूँ कहिथँव। ओ, त एके तो हो गय मोर ददा। हाँ, देखा। देख तो। हाँ, बने हे। अरे, गौंटनिन। हाँ महाराज। अब एखर हस्त रेखा बतावत हे। का बतावत हे? एक जनम का, अब सात जनम में एखर लोग लइका नहीं हो सके। आय? लोग लइका नहीं हो सके अब एखर। एक जनम का? सात जनम में अब नहीं हे। अब एहू फाउल हो गय। नहीं हो सके बेटा। ये पूरा खोखा हे। नहीं हो सके लोग लइका। होबे नहीं करे। होच नहीं सके। चलो, हाँ, बताओ रे, अब रे। होबे नहीं करे। नहीं हो सके बाबू, नहीं हो सके। एक ले दू करे। हैं? अब ओकर नहीं होइस त नहीं होइस, अब एकरो नहीं होय कहते। अब ओहू मा एक जनम नहीं, सात जनम म नहीं होय कहथे। अब मैं का करंव? हे भगवान। अब एकरे कहे म सब चीज ला करे हंव मैं। एकरे कहे म, तेखर कहे म, तेखर। काखर काय बिगाड़े हंव, आज मोला भोगे ल परत हे, तेखर ले मर जतेंव दुर्गा मैया। देख ना महाराज, कहूँ होय होवय एको झन गा। नहीं हो सके बाबू, नहीं हो सके। एक जनम का, सात जनम भी नहीं होय एखर लोग लइका। होबे नहीं करे। नहीं हो तो। एखर नहीं होय। नहीं हो सके। हाँ, त दाई के देख। किरहा बेर्रा, तोर मुंह म किरवा परे भड़ुआ। दाई के लइका होही किरहा। शरम नहीं लागे नकटा ला, मुंह म किरवा परे बेर्रा के। दाई के लइका होही भड़ुआ। उसने कहे हंव। धर के जीभ ला सुरार दे हंव। हाँ। उसने कहे हंव। हाँ, त काय कहे हस? मारत हे। हाँ, दाई के देख, मोला काय देखिही, बुढ़िया ठुड़िया के लइका बच्चा होही भड़ुआ मोर। हाँ। बेटिया, सब चीज तोर ऊपर हे। हाँ, काय मोर ऊपर हे? घर के सियान हस, बाबू नहीं हे घर मा। अउ तैं सियान हस, तोरे सब चीज चलथे पूरा। तैं ह एकर सेती कहे हंव महाराज ला, तैं दाई के ला देख कइसे कहिके, तोर नसीब मा, तोर किस्मत मा, तोर हस्तरेखा मा नाती नतरा खिलाए के लायक हवय कि नहीं? घर के सियान से सब चीज होथे, तोरे में गिरह दसा सब चीज होहे त, अउ तोरे कहूँ नसीब में नहीं होही, नाती नतरा खिलाए के कहाँ मोर होही? हाहो, बने कथे ओ लइका हा, तारो मोर मुंह म किरवा परत नहीं, लइका बच्चा बर कही हंव। हाँ बेटा, देखवावत हंव। महाराज। हाँ, गौंटनिन। अब्बड़ दिन म आए हस महाराज, ओ पहिली देखे रहे त लइका ल पा रहे। हाँ, हाँ, हाँ। देख तो महाराज, मोरे हाथ ला कहूँ मोरे म ग्रह दशा होही त। हाँ, बैठ। बैठ। बैठा महाराज। दाई, महाराज। हाँ, बने हे। गौंटनिन। हाँ। बने हस्तरेखा हे तोर। काबर मस्त नहीं रही महाराज, हम तो खुद मस्त हन, तो हमर रेखा कैसे मस्त नहीं रही? हाँ, खावत हस, कमावत हस, मजा करत हस। हाँ। हाँ, बढ़िया हे। हस्तरेखा तोर बढ़िया हे। का बढ़िया हे महाराज? हाँ, खावत कमावत हस, आनंद में हस, अउ राहुल के बाबू संग तोर आना जाना लगे हे। ये महाराज, ए महाराज, कैसे रंग रंग गोठियाथे ओ ईमान से। ओ हमर सियान हे, ओ पारा परोस के हमर गौंटिया हे, कुछु कहीं पैसा खंगथे त मैं उखरे घर चल देथंव। आय, समय परे मा ओ लाला मन घर ढर चल देथंव, पैसा कौड़ी खंगथे त उमन हमर गौंटिया, हमन मालिक हे। हाँ, त आना जाना लगे हे, कहा। त पर एकर सेती कहथे दाई, तोहा ना एक पइत लावय नाचा ना, त एक दिन बर लावय ना, पाँच दिन नाचा करवात रहिसे अपन टाइम मा। एकर सेती कहथे। हाँ, आना जाना लगे हे, कहे हंव। ला, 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 देखा, देखा, देखा। ए ले महाराज। हाँ, इही डहर आ गौंटनिन। हाँ, तोर हस्तरेखा बताथे गौंटनिन। काय बताथे महाराज? तोर गिरहा दशा हवे। सही महाराज? हाँ, गिरहा दशा टोरे ल पड़ही तो। ले ना त टोर दे दादा, काय लगही ले तो टोर। सामान लगही। का सामान? हाँ, बहुत सामान लगही गौंटनिन। मैं अभी मंगाहूँ। इसबिन आवारा बदमाश। ये तोला कैसे नहीं लगा, रंग रंग गोठियाथस मोर बाढ़े लइका मेरन, थोड़ा हौस लगा के बोले करा महाराज। सामान लगही तेला बतात हंव। का लगही? किसमिस छोहारा। मोर हस्तरेखा ल देख रे, एखर ला देख, एखरे म राहु केतु नवग्रह शनि ग्रह भरे देखत हंव। किसमिस बादाम छोहारा लगही बा। किसबिन आवारा बदमाश कथे। अइसने कोनो दवाई सुने हव? नहीं, किसमिस छोहारा बादाम लगही। दवाइये के नाम ल नहीं जाने हो, ए ग्रह दशा टोरही हो। आय? भाई के हो, नहीं जाने तो इसके लगथे वो महाराज हे बहिनी। ओ। पूरा के ला देख। वही देखो, हाथ दादा। तब रे। हाँ, तोर हस्तरेखा बढ़िया हे। हाँ, देख, ए दो। काय? देख। एक ले दूसर करे, मोर हस्तरेखा बढ़िया हे। तोर हस्तरेखा बताथे बाबू। बने देख। त एक लइका के बाप बन चुके हे। हवय ओ, कैसे देवर बाबू तो हमन लबारी मारथा? नहीं, लबारी नहीं मारों गौंटनिन। हाँ। हाँ, भड्डारी जात लबारी कहाँ मारही गौंटनिन? अभी के घर सात जनम ले लइका नहीं होय कथस, फेर एक लइका के बाप बन गे के बदनाम होत। हाँ, सही बात हे। तेंदू के लाठी परसा के पान, भड्डरी के बात ला सच्चा जान गौंटनिन। ए, एक लइका के बाप बन चुके हे। त नहीं महाराज, एखर तो नहीं होय लइका, अउ एको झन मंगाहा तेखर होही। नहीं। सपना मा, सपना मा नहीं महाराज। तोर घर ले कोई लक्ष्मी निकले हे गौंटनिन। लक्ष्मी निकले हमर घर ले? हाँ, घर ले निकले हे। हाँ, हमर घर नहीं, कोनो नहीं निकले हे दाई। हमर घर में लक्ष्मी रहिथे, तेला बंधाए हे अउ दू ठन पड़वा। पैरा भूसा के महाराज, पैरा भूसा के कमी के नाले के गाय मन ला दान कर दे हन। ओइसना लक्ष्मी नहीं कहंव गौंटनिन। त? घर में कोई रहिस हे, घर में कोई रहिस हे तोर, ओहा निकले हे, अइसे कहत हंव। हाँ, गाय बछरू वाले पशु नहीं कहत हंव मैं। आशा ला पूछा दे। हाँ, तो मैं बताहूँ। पत्र बताहूँ। महाराज, हाँ, गौ। हमर घर ले कोनो नहीं निकले तो। निकले हे गौ, निकले हे। हाँ, निकले हे कोई। अब इशारा करके निकले हे कुछ, कुछ इशारा करके निकले हे। बता, महाराज ला बलाए हे, तो पूरा सब ला जानत हे, पता देखत हे, नहीं जानी हो। हैं? इशारा करके चार ठन अंगठी देखाई तो नहीं जानत हे, तू ही पूछत हे। मैं बतात हूँ। महाराज। हाँ, गौंटनी। ओ जेकर बिहाव म आए रहे महाराज, जेन बहू के आशा ना रही। हाँ, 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 हाँ। ओही ह निकले महाराज, का दुख ला बतावंव। तो नहीं से का महाराज, ए गाँव ले, ओ गाँव ले, चार गाँव ले मोर घर बदनाम आवय। ओ तो पारा के छेरिया खा दिस, तो पारा के खेत के कुकरी खा दिस महाराज। हाँ। सबके पत्ती ल सहेंव, हाँ। अउ घर ले भागिस, हाँ। त चार ठन अंगठी देखाइस महाराज, ए हमला चारों माई पीला ला खाहा कहय। ओसना बात नो हे गौंटनी, ओ चार ठे अंगठी बताय रिहिस तेखर ओसना मतलब नो हे। त? ओ दूसरा मतलब हे। का चीज? चार ठे अंगठी देखाय रिहिस हे। हाँ। हाँ, ओ तोर बहू निकलिस ते समय 4 महीना के गरभपास रहिस हे। 4 महीना के गरभपास रहिस हे, देह में बच्चा रहिस हे ओखर। हाँ। मोर आशा गर्भवती रहिस हे। हाँ, गर्भवती रहिस हे। जेन टाइम में मैं निकाले, तेन टाइम में महाराज जो है गर्भवती रहिस हे। हाँ, गरभपास रहिस हे 4 महीना के। तभे वो चार ठन अंगठी दिखाय रहिस हे। हाँ बाबू। देखो, मोर आशा हा गर्भवती रहिस 4 महीना के, त बिचारी मोला कइसनो करके इशारा करके बताइस कि मैं 4 महीना गर्भवती हंव कहिके। लेकिन ये सब चीज हा जेकर नाम लेके टोनही फलाना ढेकाना कहिके ना, मोर दिमाग ला एक है, फिर ना। बेर्रा उल्टी कर डरे हे बेर्रा। तो आज थोरे का देखो भाई, कहूँ बंदी होती ना, तो करना तो छूट। बोल बे भाई, टोनही ले ना, चल ना, दिखा लो, बोल बे टोनही। आशा, हैं? काय रोवाई? दाई रोवत हे, दाई मारही मर जाबे। हैं? दाई मारही मर जाबे। जयराम, महाराज। हाँ, गौंटनी। मोर आशा ला 4 महीना होही ददा गे। हाँ, हाँ, हाँ। जियत हे के मरे हे तेखर पता नहीं हे महाराज। हाँ, नहीं, हस्तरेखा बतात हे, सुरक्षित हे। बने महाराज। हाँ, सुरक्षित हे। कोन गाँव हे महाराज, काखर घर हवय, बता महाराज। जंगल में हे, जंगल में। मोर आशा बढ़िया हे महाराज। हाँ, बढ़िया हे। अउ एक चीज अउ बता दंव महाराज, तोर पाँव परत हंव, मोर आशा लइका बच्चा तक होगे महाराज। हाँ, लइका होगे हे बाबू, तभे तो बताएंव, एक लइका के बाप बन चुके हे। एक चीज देख के बता दंव महाराज। हाँ, एक लइका के बाप बन चुके हे, लड़का होय हे, लड़का। जय हो जनता तोर जय हो। हाँ, खुश रही बेटा, खुश रही। महाराज, एक चीज अउ बात बता दे महाराज, मोर आशा मोला मिल जाही ना? हाँ, मिल जाही बाबू, मिल जाही। जंगल में जाबे। जंगल में जाए ला तो जाहूँ महाराज, लेकिन मोर आशा कोन से दिशा में हे, वो चीज ला बता दो। उत्तर दिशा में जाबे। उत्तर दिशा, सुन ले रहा। उत्तर दिशा में जाबे, जंगल में, साधु के आश्रम में हवय। हाँ महाराज। हाँ, मैं जंगल में मिल जाही। तत्काल जाहूँ महाराज। हाँ, मिल जाही। अउ साधु के आश्रम में हे बाबू। हाँ। वो काम होगे, दान दक्षिणा के पारी आगे। दान दक्षिणा? हाँ, दान दक्षिणा के पारी आगे बाबू। हाँ महाराज, बिल्कुल देहूँ महाराज। हाँ, बढ़िया दान दक्षिणा करबे। हाँ, हमरा से दे बर तैयार हो। ए, मोर दाई नहीं हे, दे दाई। हाँ, दाई नहीं दे। हाँ? तोर लइका होहे, हमरेच लइका हे बेटा। देख, महाराज मन ललचहा होथे, भंडारी महाराज मन। हाँ। 11.25 रुपया पैसा, 1.25 कट्ठा धान, अभी धान ह नइ लुवाय हे महाराज, छटक के तियार होहे। महाराज, 11.25 का पैसा, 1.25 खाली धान। जहाँ सरबत दरबा ला दान कर दे रे, पूरा पैसा दे दे महाराज। काय कहा? भैया, कतका कहे हस बाबू? कतका? 11.25 रुपया। हाँ, हाँ। अउ 1.25 खाली धान। ओतका में नहीं होय बाबू। हाँ? ओतका में कहाँ होही गौंटनी? मैं मोर चौहा ला नहीं कर दे महाराज। हाँ। त ओतका में कहाँ होही, महंगाई के जमाना हे, बढ़िया खुल के दान दक्षिणा करबे, लोग लइका परिवार त कतका में होही महाराज? सब सुख शांति में रही, मजा करबे, खाबे कमाबे, बढ़िया दान करबे, त तो काम ह चलही बाबू। उमर के हिसाब से दे महाराज, जतेक उमर में। सुन गौंटनी। काय? दान दक्षिणा बने करवाबे लइका में, त बढ़िया खुश रही। जब लइका के उमर रहे 10, तब दाई ददा के रहे बस। जब लइका के उमर होगे 20, हाँ। दाई ददा बर करे रिस। हाँ। लइका के उमर होगे 30, हाँ। दाई ददा बर बहुत, बहुत करे रिस। ये करथे महाराज। लइका के उमर होगे 40, दाई ददा बर करे नालिश। अभी नहीं होय, अभी 40 नहीं बने हे मालिक महाराज। लइका के उमर होगे 60, बुद्धि हो जाथे नाश। लइका के उमर होगे 80, हाँ। बुद्धि सिराथे खस्सी। हाँ। लइका के उमर होगे 90, बुद्धि सिरागे सब्बे। लइका के उमर हो जाथे 100, मिट्टी म मिल जाओ। नहीं हे भरोसा बेटा तन के, सुनत हस बाबू? हाँ। नहीं हे भरोसा बेटा तन के, 5051 दे दे अपन मन के। अब ले, 1000 दे हंव, त एला दुख लगत रहिसे, वो कथे, नहीं हे बेटा भरोसा तन के, 5051 दे दे अपन मन के। देखे बहिनी, ये महाराज ला ओ, 10 से लेकर 100 तक पुरो दिस, जन्मा के मार डरिस, अउ ओतको में एखर प्यास नहीं बुझाइस, त नहीं हे भरोसा तन के, अउ काय 11,250 कथे दाई, मोर करेजा नहीं फाट जाहे हो। 5000। मोला हार्ट अटैक आके मर जाहूं, तक ल देहा त हो। आय, जिंदगी में मैं कोनो 1 रुपया दान नहीं करे दे महाराज। मैं देहूं, मैं देहूं। ए महाराज। हाँ, काय मोला अतका शुभ समाचार सुनाय जात, तब तक है तो तन देहूं मैं। हाँ, 5000। आज के बाद मैं तोर बात ला नहीं मानंव। तोर चक्कर में पूरा मोर गृहस्थी खराब। महाराज, त जब तक अंत है ना, हाँ, हाँ, हाँ। जब तक है तो तन देहूं तोर। हाँ, ठीक है बाबू, बढ़िया है। हाँ, त चुपचाप रहे रहा। हाँ, ले गौंटनिन, जात हंव। जान महाराज, लइका अच्छा आही त छट्ठी करबो त नेवता भेजवाहूं आज तक। हाँ, हाँ, गौंटनिन ठीक है। महाराज, महाराज। नेवता देबे त आहूं। हाँ, हाँ, हाँ। बढ़िया बढ़िया नहा त एक आध पीस चल जाए। पीस? हाँ। अब वो आपसी से चल जाथे। कोनो बताबे जाए। लेवा महाराज। अब भंडारी बात ला सच्ची जान कहत लेवा, पाँव परत हंव। हाँ, आनंद आई, खुश रही तो। पाँव पर बेटी। हाँ, खुशी रहो, खुशी रहो। पाँव पर महाराज। हाँ, बढ़िया खावा, खावा, कमावा, मजा करा। ले त जात हंव गौंटनिन। हाँ महाराज। हाँ, सीताराम, राधा कृष्ण। अउ आवत जावत रहिबे महाराज। हाँ, जयराम। ओए। बेटा, एमे रहिबो ना, त हमन काज करबो, अकेला तैं कई जगह ला खोजबे। चला, जब तक के आशा ला हमन नहीं खोजबो ना, तब तक के हम पानी नहीं पियन बेटा। चला हो। कमला। काय रे? चल जाबो तोर दीदी ला खोजे बर। नोनी मंजू, चला, जुर मिल के खोजबो तोर भौजी ला। हाँ। तभे मिलही। अब एक ठन मैं कोन कोन मेरन जाहूं तेला बताओ। जंगल में कहत हवय, त जंगल में सबो कोई मिल के चारों मुड़ा ला खोजबो, त जरूर मिलही हमला। नहीं दाई, भगवान मेरी बिगाड़े हैं, तब बिल्कुल मिलही। चला आवा। मोरे गंगा ला पार लगा देता हो गजानन स्वामी। मोरे गंगा ला पार लगा देता हो गजानन स्वामी। मोरे गंगा ला पार लगा देता हो गजानन स्वामी। मोरे नैया ला पार लगा देता हो गजानन स्वामी। जयराम। ओए। अइसना म तो पूरा हमला उमर बीत जाही बेटा, हमन नइ पावन, एके घर जाबो त। हाँ। एक काम कर बेटा, तैं हा ए दिशा म जा, अउ हमन ए दिशा म जाथन, तैं पाबे त तैं आबे, हम पाबो त हम आबो, अउ जेन पहा ते नहीं में आहा बेटा, देही पेड़ में बड़का दिखा देता। एही पेड़ में? हाँ, एदे लीम पेड़ बेटा, देख रहा, अही मिला। एही में आना। हमर देवता पेड़ बेटा, हमर लीम पेड़ हा, एही में दुर्गा मैया देवी देवता विराजथे बेटा, एही में आके ना चिल्लाहा बेटा, जेन पहा तेन कइसे कहिहे जानथा? हाँ। सुनो, कोनो भी अभी जात हन, अलग-अलग रास्ता में जाबो, हाँ। जेन भी आगू आहा, हाँ। तेन हा चिल्लाहा, त नाम लेके नहीं चिल्लाना है। काबर? ए जंगल हे, जंगल म नाम लेबे ना त मुहा बाघ रहिथे, मुहा बाघ रहिथे ना त नाम लेके चिल्लाबे ना त ओए सही बात हे वो, अभी मैं जंगल भदरा म नाम नहीं लेकर। त नाम नहीं लेना हे, हैं? जयराम नहीं करना। बस, ये वो, ए दाई। का कहिस रे? ये जयराम नहीं लेना हे, बस, देखो। तोला शरम लगथे कोनो आज तक अपन गोसइया के नाम लेवा कि नहीं? नहीं, नहीं, नाम नहीं लेवा, इसे कैसे? हाँ। हाँ, नहीं कहा जयराम। पिछो तक बोला, तो गोसइया के नाम हे, वइसने वो तुरंत जयराम हो। हाँ, वो तो हाँ, नहीं तो जयराम भाई हम साले। नहीं। मत कर आज के बाद। हाँ, नहीं कहूँ भाई। हाँ। आना हे, अब ए मेरन कैसे के चिल्लाना हे? कैसे? अभी दाई ए रे, जयराम, अब आबे ना बेटा, त 2-4 रुपए के घर पर अक्कल ले आबे, घर मासा से खावा, हाँ। हाँ। सुन। गोसइया के नाम लेवा। हाँ, दाई कैसे के बताइस हे? हाँ। हैं? हाँ। मसक दे टोटा ले रे, तो निकलिए खराब आज हरे। जंगल भदरा नहीं मारे कर। कर दे साले। तब वइसने चिल्लाबे के। ऐसे। कोयली असन हो, कोयली असन। हैं? सारे चमगेदरी साले, हाँ। ऐसने आज चिल्लाने, चला, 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 चला। श्री राम जानकी बैठे हैं मेरे श्री राम जानकी बैठे हैं मेरे। शिव, शिव, नारायण, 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 नारायण। जो राम नाम गुण गाते हैं, जीवन में बड़ा सुख पाते हैं। जो राम नाम गुण गाते हैं, जीवन में बड़ा सुख पाते हैं। राम नाम गुण गाते हैं, जीवन में बड़ा सुख पाते हैं। जो राम नाम गुण गाते हैं, जीवन में बड़ा सुख पाते हैं। जीवन में बड़ा सुख पाते हैं। ये जीवन में बड़ा सुख पाते हैं। जीवन में बड़ा सुख पाते हैं। ये जीवन में बड़ा सुख पाते हैं। जीवन में बड़ा सुख पाते हैं। जो राम नाम गुण गाते हैं, जीवन में बड़ा सुख पाते हैं। चलो, सुबेरे का समय हो गया है, स्नान ध्यान हो गया, जरा बैठ करके भगवान का भजन करना चाहिए। उसके बाद फिर आगे जाएंगे कहीं। हमारा साधु महात्मा का कोई भरोसा नहीं रहता है, आज यहाँ तो कल वहाँ। रहता जोगी बहता पानी है हम लोग। चलो, यही भगवान का भजन कर लेते हैं। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। कति बर होबे आशा, हे माता रानी तोर पाँव परँव, एक बार मोला मिल देते मोर आशा हे, एक बार मोर नजर में देखा देते माता। ओकर बाद सुबह टाइम जोड़ा नरियर चढ़ाहूँ, एक बार अपन नजर में देख लेते मैं, कम से कम एक झलक तो ओकर पा जाते मैं। आज मोर दिल ह ऐसे तड़पत हवय, कि मैं ओला कतको नइ देखत रहिसे। अब इही जंगल म कहीं भेंटिया मैं ओला। अरे दुष्ट, साधु महात्मा का तपस्या भंग कर दिया। महाराज, महाराज। हरामजादा के बेटा, मर जाओगे अभी। तोर पाँव परत हँव, तोर पाँव परत हँव, तोर पाँव परत हँव। मोला सराप मत देबे भगवान, तोर पाँव परत हँव। अरे मूर्ख, इस घने जंगल पर कहाँ मरने आ गए हो? का करँव महाराज, मैं मरत के बराबर हँव। ये ठाड़ ह चलत हे, शरीर ह चलत हे, लेकिन मोर आत्मा मोर साथ म नइ हे, अइसे मोला लगथे। मैं अइसे आदमी हँव जेन ह हर चीज के, हर जगह से ठुकराए हुए आदमी हँव महाराज। वही ठोकर खाते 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 आज जंगल म मैं पहुंचे हँव। मोर किस्मत, आदमी, भगवान अइसे मोर किस्मत बनाइस हवय, मैं आदमी हँव, ओकर बावजूद भी एक जानवर की तरह हो गेंव मैं महाराज। ये क्या हुआ है? तुम्हारे ऊपर कौन से कष्ट आए हैं जो जंगल में मरने चले आए? का बतावँव महाराज, मैं अपन पत्नी ला ढूंढे बर, जइसे भगवान राम ह पत्नी ला अपन ढूंढे बर निकले से, वही तरीका से आज जंगल म मैं अपन पत्नी ला, मोर सीता की तरह मोर आशा ला मैं ढूंढे बर निकले हँव महाराज। एक झन महाराज मेर, तुँहरे असन महाराज मेर मैं हा देखवाए हँव हस्तरेखा ला, त वो बताइस हवय कि तोर पत्नी हा एक जंगल म हे, एक ब्राह्मण, एक योगी के यहाँ ओकर आश्रम म, ओकर कुटिया म अभी ठहरे हे। ओ योगी हा अपन आश्रम म ओला रखे हे, अइसे कहिके बताए हे महाराज। ओही ला खोजत खोजत मैं शुद्ध से विशुद्ध होके महाराज मैं हा दौड़त चले आत हँव। अब मोर तोर ऊपर ध्यान नइ आइस महाराज, ओकर लिए मैं तोर से क्षमा मांगत हँव, तोर पाँव परत हँव, मोर गलती क्षमा करबे महाराज। अरे मूर्ख, ये बताओ हमें, इस बीच जंगल में कोई लड़की यहाँ रहने के लिए आएगा साधु महात्मा के पास? नहीं महाराज, मोला जइसे महाराज बताइस हवय, विचार विमर्श करके बताइस हवय, ओखर अनुसार से मैं आए हँव देवता। अब मोर से गलती हो गई, अगर कहूँ तुँहर नजर म कहूँ पड़े होही कि जंगल म कोनो लड़की ला देखे हो, कोनो स्त्री ला देखे हो, त कृपा करके मोला बताओ महाराज। अगर कहूँ कोनो मेरन देखे हो, कोनो डहर जात देखे हो, त मैं ओकर पीछे पीछे वही रास्ता म मैं जाहूँ महाराज। मोला सद्बुद्धि देव, मोला सद्ज्ञान देव महाराज। अच्छा, ये बताओ, हमारे पास आने का कोई झूठ तो नहीं बोल रहे हो? नहीं महाराज, मैं काबर झूठ बोलिहँव? देखो, यदि झूठ नहीं बोल रहे हो तो हमारे कुटिया में एक है आशा नाम का लड़की। यदि देखो, हमारे साथ चलना, वो तुमको पहचान जाएगा, तभी तुम्हारे साथ में जाएगा, नहीं तो नहीं जाएगा। वो हमारे पास रहेगा, जब तक हम बोलेंगे नहीं, जब तक हम कहेंगे नहीं, तब तक वो हमारे साथ से कहीं नहीं जाएगा। हाँ महाराज, मोला अपन आश्रम तक के लेगव भगवान, ओकर बाद अगर कहूँ मोर आशा होही हो ना, त मोला बिल्कुल पहचान डरही हो। अच्छा ठीक है, फिर चलो हमारे साथ। हाँ। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे राधे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे राधे नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे राधे नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे राधे नारायण वासुदेवा। बच्चा देखो, यही हमारा कुटिया है, यही हमारा आश्रम है, यही हम लोग रहते हैं। हाँ, हाँ महाराज, हाँ दादा। अच्छा, तुम यहीं रुको, हम जरा आशा को आवाज लगाते हैं, इसलिए सुबेरे का समय हो गया है। वो भी जब से आया है तब से भगवान के भजन में मस्त रहता है। हाँ। जा देखा दादा, कहूँ मैं तो। बिटिया आशा। हाँ बाबा। बाबा प्रणाम। खुश रहो बिटिया, खुश रहो। बाबा। हाँ बिटिया। लड़का है बाबा। अच्छा, ये लड़का हुआ है? हाँ बाबा। अरे राम राम, इस बच्चे को भगवान सदा सद्बुद्धि दे, ज्ञान दे। बिटिया, आज देखो जो कह रहे थे हम, वही हो गया। आज जो कष्ट इतना झेले हो, आज भगवान के ऊपर भरोसा किए हो बिटिया, आज देखो वही फल मिल गया। हाँ बाबा, सब तोर आशीर्वाद है बाबा। हवय। बिटिया देखो, उसके लिए गरम कपड़ा रखा होगा हमारे कुटिया में, देखो, उसको पहना दो, इसलिए कि हर रोज बारिश हो रहा है, इसलिए थोड़ा ठंडा पार लगता है, इसलिए उसको कोई गरम कपड़ा पहनाओ बिटिया। ये दे बाबा, चादर म सौंपे, तभो आज सुबह से रोवत हे बाबा। एक बात और है बिटिया, देखो, कोई लड़का हमको रास्ते में जैसे आप मिले थे वैसे मिला था, वो पूछ रहे थे हमसे कि कोई इधर लड़की आया है का महाराज? हम विचार विमर्श करवाए हैं तो इसी जंगल पर बताया था। आज आप मिल गए महाराज, है तुम्हारे पास तो बताओ, कह रहे थे बिटिया। तो ऐसा करो, वो जो लड़का हमारे साथ आया है, वो गेट पर, दरवाजे पर खड़ा है, यदि आपका पहचान का होगा, जाने वाला होगा, तो उसको जा करके पहचान सकते हो बिटिया। यदि पहचान का होगा तभी बात करना बिटिया, नहीं होगा तो तुरंत वापस आ जाना। ठीक है बाबा। आशा? बाप रे। ता तोला आशीर्वाद दव, कोन मुँह म आशीर्वाद दव? एही मुँह म तोला दोखही कहे हँव, तोला का का गारी नइ दे हँव। आज त मोर गोड़ ल छुअत हस, मोर पाँव परत हस, कोन तरीका से मैं तोला आशीर्वाद दव? सुना जी, तुमन कतको मोर बर कुछ करे हो, तभो तुमन मोर पति अव, अउ पति ह परमेश्वर होथे। आशा, नारी हो त तोर जैसे। आज मोर पूरा परिवार, मोर पूरा फैमिली, मोर दाई, साथ मा अउ लाए हँव ते तोर बहिनी। अउ ओखर बावजूद भी आज मोर से मुलाकात होगे, जेन ह मैं तोला अतना तक के कह दे रहेंव, इतना भी कहे रहे हँव कि अगर तैं अपन शकल दिखाबे त तैं मोर मरे मुँह देखबे, इसके के तोला इतना तोर तिरस्कार करे रहे हँव, तोला बिल्कुल मैं अपन दिल से निकाल दे रहे हँव। ओखर बावजूद भी आज तैं मोला मोर पति इसके तैं मोर पाँव छुअत हस। आशा, नारी हो त तोर जैसे हो। वो मोर किस्मत के खेल हे जी, भगवान ह जैसे मोर किस्मत म लिख के भेजे रहिसे, ओला तो मैं एक न एक दिन भुगततेच हे। आज पहिली सुख पाए रहितेंव त अभी दुख पातेंव, अउ पहिली दुख पाए हँव त एदे सुख पाए हँव जी। तैं धन्य हस आशा। आशा, ए मोरे बेटा हे का ओ? हाँ जी, तुम्हरे बेटा हे। गऊ? हाँ। एक चिटिक छू लँव का? नहीं। एक चिटिक। अब्बड़ रोवत हे, सुबह के रोवत हे। छुबे त फेर रोही, चुप करावे। ए दे। दादू रे, दादू। चुप ना। दादू। दादू, वो देख कुत्ता बइठे कमीना रे, दादू। ओ दे, बात ल त मानबे नइ करस, रोवा देस नहीं। अरे ओ, एक चिटिक बर छुए हँव त रोवा दे। हाँ, मही रोवाए हँव। कतका रोवत हे, दिन भर होगे आज। चुप हे, चुप। अरे, मत ना जी, अउ वो ले करथे। होगा तो बेटा। लइका के नान नान हाथ रहिथे, नाजुक रहिथे, अंगठी उंगठी कुछ हो जाही त। तोरे असन दिखत हे वो एकदम गऊ। फुन्ना फुन्ना गाल, एकदम गोल गोल चेहरा। मोर महाराज, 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 मोरे दादा। अच्छा, तुम्हारा है? ओ मोरे दादा। तो ऐसे करो, तुम्हारे घर में कितने लोग और रहते हैं? हमर घर में महाराज, हमर घर में मैं, हमर एक झन अउ बाई हे, लइका बच्चा नहीं होत, इसके मोर दाई हे ना, अउ बाई ला रहिस हे महाराज, मैं नहीं, नहीं कहा, तबो जबरदस्ती मंगवाइस मोर में। त मोर बाई हे एक झन, त मोर बहिनी हे, अउ तहाने ना वही कलेक्टर, हमर घर दाई। ये कुछ नौकरी में है क्या? नहीं, मोर दाई हे ना, सरकारी कलेक्टर हे। हाँ, वो घरे बस के कलेक्टर हे, हाँ, ओकर बिना पत्ता नहीं हलय। तो ऐसा करो, तुम्हारे घर में जितने लोग हैं, उसको लेकर के आओ, तब जाएगा वो। आशा जाही त महाराज? वो हम बाद में बताएंगे, पहले सबको लेकर के यहाँ आओ। हाँ, मैं हूँ लेके आऊँ। हाँ, लेकर के आओ। ये जंगल में हवय महाराज, थोड़ा दूरिहा मा, मैं तुरंत लेके आता हूँ ना। ठीक है बच्चा, लेकर आइए, आओ। आता हूँ। मैं आता, हाँ, चाबी में नहीं, मैं हवय वो, मैं लेके आता हूँ। चाबी आशा, हाँ वो। हाँ, चल। दाई वो। अरे जंगल जंगल झाड़ी झाड़ी। खोजे संवरिया जंगल जंगल झाड़ी झाड़ी। खोजे संवरिया ला जंगल जंगल झाड़ी झाड़ी। खोजे संवरिया। जंगल जंगल, जंगल जंगल झाड़ी झाड़ी। खोजे संवरिया ला। साले मन ह सुनबे नहीं करत हे भाई के, अब ना अमावस कस कुकुर रोहत हे। माया रे साले, माया रे, माया कुकुर। नहीं रे, ऊ, ऊ कहत हंव तो। कहाँ दाई हो? त तैं ह दाई ला काबर छोड़त बे? कति चलते जो? ओए, ये दे आवत, ये दे। कहाँ गो? कहाँ गो दाई, कहाँ गो? कहाँ गो? ओ बड़का हुड़का रे, मोला कतका दूर हल कुदाइस हे बेटा, आय दादा वो। हाँ, बाँच गे बेटा, को जनी तोला देखे ल पातेंव कि नहीं जा रहा। नहीं वो, त तैं बेंदरा में गया, कैसे करत हे, का करत हे? मोला देखिस हे बेटा, बड़का हुड़का हा, त दांत ऐसे किच ले करत रहिसे। किच ले कर। अति दिन हो गए, अब सरकार, शिकारी लग गए गांव में, त बेंदरा गांव डहर नहीं आवय, त अति दिन में तोला भेंटिस होही, त गांव के सबसे मिलता जुलता, अब गांव के पूरा सियान हो गया होही, त तोला देखिस ना पहली बार तोला कैसे खेल भाई इसके के मुच ले करिस होही। पाके वो, ए दादा, दाई, मैं तोला का बतावों कमला, अरे दादा, माँ कसम, भगवान कसम, माँ कसम, त मर जा दाई। माँ कसम, त मैं तो खाने हरे, त मोर कसम काबर खाथस किरा? टूरा वो, टूरा बेटा होय मोर बेटा। कऊ? भगवान कसम। देखे हस रे? देखे हाँ। ये वो, ये कमला त अपना मम्मी बन गे वो। मैं दादी बन गे बहिनी। मैं तो दादी। लागे रहिथे दीवाना तोर बर। टिक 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 टिक। ये दाई, मार, यहाँ पर आगे सारे। यहाँ, यहाँ, भाई, भाई, आगे काट लो। छे को सकाल धू साले हो। नहीं रे, हमन नाती के खुशी में नाचत हन। आय? नाती के खुशी में बेटा। हाँ, हमू अपन बेटा खुशी में फंसात हन। हाँ, हमू खुशी। तो हम ही मार दी। हाँ, नहीं तो। जनम में हम ही पाप करे हन। मेरो साले देख ले। आय? चला तो। चल, चल तो लेकर तो चल, देखिया पहली वो, देखिया तो फिर धर के नाचिया। चला बेटा। अब, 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 अब। वारे मन मोहनी तय मन ला मोरे। हाँ। सुन कमला, इही कुटिया में हे तोर दीदी ह। काय? आय? अतरे साले, इही कुटिया में हे कथस, इही कुटिया में हे कथस। कुटिया वो, कुटिया मतलब महाराज मन के झोपड़पट्टी। कुटिया नहीं रे, आश्रम रे, आश्रम। देख बेटी, हमन ला ना आवास मिलथे, अउ महाराज मन ला ना नहीं देवय वो, काबर महाराज मन ना झोपड़ मिया में कुटिया में छाक रहिथे ना रे। हाँ। हाँ, तेला कुटिया। महाराज। हाँ बच्चा। पाँव परँव दादा। खुश रहो, खुश रहो। वो आ गए, वो दे आ गए, वो मन हा। आ गया। सब बोल ले आए, मारी सुबाहु, सब ला ले आए। ऐसे करो, जो एक तुम्हारा बीवी और बता रहे हो, हाँ, हाँ। उसको लेकर के आओ, और एक तुम्हारा कौन है, एक बहन है, हाँ। उसको दोनों कर लेकर के आओ। हहो, हहो। का कर, क्या? गे रहे महाराज मेरे। महाराज में गे रहे, हाँ। हाँ। का एला, हाँ। एला अउ एखर दुनों के पारी हे, पहिली ही ला बलात हे। या मटमटही नंग नाचन हो, तुमन जा, तुम सियान हो, तो नाचवय, मैं घर के सियान होथंव, मैं आघू जाहूं। अभी के लइका होस न हवास, मैं जाहूं, मैं जाहूं, चाहा तो मैं आघू में रहिहूं बेटी, पाछू में तुम रहिहा। हाँ, घुच मोल जान दे। हाँ, तो तहूं ह घर के कलेक्टर ला चिन्हत नो हस। समझे? तहूँ नहीं जा। मैं जानथंव रे, मोला बुढ़िया ठुढ़िया कहिके नहीं बलाथे महाराज। हाँ। इकर पहली सुनवाई हे वो। चलो, तुंहर पहली सुनवाई हे, चुपचाप यही में रही। ए कमला, देख बेटी, महाराज में जात हस, वो तो ठीक बात हे, लेकिन महाराज मन भूत, भविष्य, वर्तमान तीनों काल ला जानथे बेटी। हाँ। वो पहुंचे हुए महात्मा हे, तइसे लगत हे, वो सब ला जानत हे, भले तोला पूछही, तय भर बेटी झूठ मत बोलबे बेटी, सब ला सही सही बताबे, कोई प्रकार के झूठ मत बोलबे, लेकिन मोर नाव मत लेबे। सब ला सही सही बताबे, महाराज पूछही त फेर मोर नाव मत लेबे। अपनो जी ला बचाबे, मोरो जी ला बचाबे, तोर बर मैं मरे हंव। हाँ। जा, जा बेटी, जा। जावा, जावा बेटी, जाओ मंजू, जा बेटी, जावा, जल्दी जावा। जावा, ए दे, हाँ, वही पास। खुश रहो बेटिया, खुश रहो, खुश रहो। बिटिया, देखो, हमारे कुटिया में आए हो, जो पूछेंगे उसको सच सच बताना, इसलिए कि भूत, भविष्य, वर्तमान के जानने वाले त्रिकालदर्शी हम महाराज हैं। यदि झूठ बोलोगे तो सोच लेना। नहीं सुनावत रे साले अधम। नहीं, ये वो दोथी पर बिगाड़ देथे, वो रात भर हो गया, वो पूरा। भगवान कसम। तुम्हारे घर में, तुम्हारे घर में चोरी हुआ था? हम पूछ रहे हैं, तुम्हारे घर में चोरी हुआ था? फिर झूठ बोल रहे हो, फिर झूठ बोल रहे हो। जब हम बार बार समझा रहे कि हर कुछ जानने वाले हैं, इसलिए तुम्हारा मुंह से सुनना चाह रहे थे, लेकिन हम सच बोलो कह रहे हैं तो झूठ बोल रहे हैं। ये बताओ, तुम्हारे घर में चोरी हुआ था? चोरी महाराज? हाँ। नहीं हो रहिसे महाराज, घर के चीज ह घरे म रहिसे। तो फिर झूठ क्यों बोल रहे हो? हमार सास ह चेता रहिसे भाई, सब गहना गोटी ला हेर के तैं हा कोठा के ओ राख रखन तेन म लुको देबे बेटी। आशा ला कइसनो करके निकालबो कहिके हमर सास ह कही। अच्छा ठीक है बेटिया, सच हमको बता दिया, हम जान गए। तुम जरा किनारे बैठो। ओ लड़के, ओ बच्चा, इधर आओ। तुम्हारा माता श्री को लेकर के आओ हमारे पास। अच्छा, कलेक्टर ला? हाँ। काय हे? बलावत हे बेटा। हाँ, जाहूँ बेटा, नाती के नाव लेके मोर भले जी ह जावय रे। ये दादा, कतका बड़ दाढ़ी हे रे। जयराम, ए नइ रोखवावय का बेटा? त नइ रे, खावत होही त तो सना जात होही घला जूठा काठा। तोरा का मतलब हे? साधु संत मन ह जब तपस्या करथे ना, त शरीर म दियार तक चघ जाथे, ओमन ह दाढ़ी में छने मन नहीं अजय देवगन बन। महाराज मन में नाव बरे कहाँ पाबे दाई? जयराम, मैं 3 दिन हो गए नइ नहाए हंव बेटा। अब बतावा बहिनी, मैं कइसे महाराज ला छुहंव वो, मोला पाप नइ परही वो? बेटा, महाराज ला कहि देबे, मोर दाई ह नइ नहाए हे महाराज, अइसे कहिके। अउ जयराम, कइसे मोर छाती ह कट कट घट करत बेटा। 3 दिन ले नइ नहाए हस? हाँ, त कोनो मेर तीर्थ स्थल म जाबे ना, त नइ नहाए रहिबे, तब ओ जगह म पहुंच जाबे, त सब पवित्र हो जाथे। चल, पवित्र होगे, चल, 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 प्रसाद ले चल। तोर पाँव परँव महाराज, बोलो। का हो गेला? अरे पता नहीं चलत। ओ दाई, तैं छोड़ के चल दे दाई, नाती के चेहरा नहीं देखे पाए दाई। मोर अम्मा। ओ दाई, ओ, मैं का करँव दाई? दाई बर दही दूध गंगा जल मंगवा दे ना वो, पियत मत नहीं पीचो। मरना नहीं तो घर में मरे नहीं थे। अबे आ गई है जंगल में आके मर गए ना, लदक के लेके। फोन करी हम आ गए। ते मा सुनही वो, विश्राम गाँव बस्ती के मन नहीं सुनन, मने मन। घुस बे। सब तुहरे चक्कर में मोर दाई निकल गए। ये ले ले, गोते वो, मोर दाई छोड़ के चल दिया। अपन के मारा पर के आज साले गत्ते कर मुझे लगे दिल में चला माछी हाँक बे। माछी हाँक। मत बैठ। माछी माला कालिया या। बिचारी ह कइसनो करत रहिसे, हमर घर बर रहिसे अतका कन। कलल, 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 कलल घर म करे, लेकिन बाहर बर चार जगह बइठत रहिसे, मोहल्ला म पूरा सत्संग बइठत रहिसे। अउ आज निकल गए। बेटा, मैं एक झन बेटा हूँ, कइसनो करत रहिस, लेकिन महतारी अउ मोला करे ल पड़ही। त ये दे, गाँव वाले मन ला पूरा सूचना हे, सबो झन ला, मोर दाई ह निकल गए ये दे, हमला छोड़ के मोर दाई ह स्वर्गवास हो गए। तो अपन अपन दुआरी म पच-पच टन छेना निकाला जा हो। दाई भूत, दाई भूत, दाई भूत, दाई भूत। ए मंजू, तैं इही में सूत, सूत। तैं नहीं सूतस। जियत हो रे बेर्रा। आय? जियत म दाई ला मारत हे ते भड़ुआ, अपन अपन छेना भीतरी आवा वो। ओ, रहन दा क्या हो? अभी रहन दा क्या? मैं आके सब ला अपन घर म ले हव, एक जगह दान दरी हव, जेन दिन निपटही, तेन दिन काम देही हो। पहिली तो तोला निपटाहूं रे बेर्रा। आय? भीतर म नहीं आवस, गुड़ेच बस देहूं तोला हूम देखबे। हाँ, गुड़ेच के हूम देहूं। माँ कतका जोर से मारिस हे बेटा, आँखी कान ह किंदर गिस हे। ए, वो ह प्रसाद हे, वो अभी पंचामृत बचे चल। हट, हम नहीं खान। बादर करे हे बेटा, दाई ला सर्दी धरे, पंचामृत नहीं खा कहि दे। हाँ, त ऊपर के आँटी आँटी खवाही गढ़ाही, चल। चल। जयराम, ओए। तोर बाबू के सुरता आवत हे बेटा। अरे हाँ, अतका दिन में जियत भर हो गए, पूरा सगरी जवानी ढर गए, बाबू संन्यास ले ले तभी बाबू सुरता। आज तोर बाबू रहितिस बेटा, आज मोर लाठी ला झोंकतिस रे मोर। हाँ? नहीं, प्रसाद बन। हेलो। मोर डोकरा। चल, चल, चल। तोर पाँव परँव महाराज, मोला मार डर, मोर जीव ला ले डर महाराज, मोर दादा भाई। खुश रहो, खुश रहो। मैं का करँव महाराज, मैं मर जाऊँ। ओए लड़की, यहाँ रोना धोना बंद करो। नहीं रोवत हँव महाराज। ऊपर से गलती करते हो, अब यहाँ रोना धोना चालू कर रहे हो। आन दिन रोहूँ महाराज। ये बताओ, ये चोरी तुमने करवाए थे? जितना आशा को परेशान किए थे, तुम ही किए थे? जयराम, ए बेटा। ओए! ओए, जो पूछ रहे हो वो बताओ। बतावत हँव महाराज। जल्दी बताओ। कइसे कान ह नहीं सुनात हे बेटा? आशा चोरी किया था? नहीं करे महाराज। तो फिर क्यों परेशान किया था उसको? लइका बच्चा नहीं होथे कहिके मही ह मरे हँव महाराज। मैं पढ़े लिखे नइ हंव ददा, अनपढ़, मोर दाई ददा मन नइ पढ़ाय महाराज। ये बताओ, आज वो दूसरे घर का लड़की है, तुम्हारा भी एक लड़की है, तुम्हारे लड़की को ऐसी तकलीफ मिलेगा, तुमको बर्दाश्त होगा? नहीं महाराज। तो फिर कैसे सोच लिया उसको परेशान करने की? तोर पाँव परंव ददा, मोला मार डार महाराज, मैं पपनीन हंव, मैं हत्यारिन हंव। ओ तोर तिरछुल ला मोर पेट म भोंग दे महाराज, मैं पट ले इही में मर जातेंव महाराज। भोंगत हस महाराज, छेद दे महाराज पेट ला। महाराज के मन नइ हे दाई, तैं काबर ढलांग जाथस? ठीक है। तिरछुल ला देख ना, पेट म भोंगी देखत। ठीक है, देखो, गलत तो किए हो, माफ भी मांग रहे हो। देखो, जैसे आए हो वैसे चले जाओ, आशा जाएगी नहीं। तोर पाँव परंव महाराज, आशा बिना मैं मर जाहूं महाराज। मोर घर म महाराज अंधियार हो गे महाराज, मोर यही बाती हे महाराज, जावन दे महाराज, तोर पाँव परत हंव, दयालु अस परमात्मा अस, तोर में मैं झोली फैलात हंव महाराज, मोर आशा ला भेज दे ददा। देखो, यदि आशा का इच्छा होगा तभी जाएगा, नहीं तो नहीं जाएगी। मोर आशा जाही महाराज, पूछ लेवा एक घाव। ठीक है, आशा को पूछते हैं। बिटिया आशा, देखो बिटिया, ये लोग जो तुमको तब दिया था तकलीफ, वो माफी मांग रहे हैं। यदि इसके साथ जाना चाहते हो तो जा सकते हो बिटिया। सुनत हस बाबा, मैं जतका तकलीफ पाए हंव अपन ससुरार म, जतका मोर तकलीफ मोला सास मोर दे हे, सिर्फ लोग लइका के नाम लेके तकलीफ पाए हंव बाबा। अब तो मोर सुख के दिन आगे। कतेक दिन ले जंगल म नानक लइका ल धरे मैं काटहंव जिंदगी ल। लेगे ल आही मोर सास, मोर पति, मोर बहिनी, मोर ननद, मैं ओखर संग जाए बर तैयार हंव बाबा। ठीक कह रहे हो बिटिया, हम तो रहता जोगी बहता पानी है, आज यहाँ है तो कल वहाँ है। मोर नाती के नाव ल धर दे महाराज, मैं सुरता रही। तोर हाथ तोर पतरा देख के धर दे सुग्घर। मोर नाती के महाराज, मैं अपन नाती के नाव लेवत लेवत मर जांव, तइसे नाव धर। ठीक, उसका नाम रख रहे हैं, एक तो राम रतन रखो चाहे राम गोपाल। ठीक हे महाराज, ठीक महाराज। ये दे छट्ठी के दिन तिथि ल बांध के नेवता भेजवाहंव, आ जाबे महाराज, मोरो घर दुआर पवित्र हो जाए। ठीक, निमंत्रण दोगे तो आएंगे। आशा, मैं कइसे बोलंव तोर में बेटी? का होगे माँ? मैं मुंह देखाय के लायक नहीं हंव। सुनत हस दाई, जेन मोर किस्मत म रिहिस हे, ओमा तोरो दोष नहीं हे, मोरो दोष नहीं हे। मोला माफ कर दे बेटी। तैं मोर में माफी मत मांग दाई, तैं मोर महतारी अस, मैं तोर बेटी आंव। ए ले दे ला देख तोर नाती ल। दे बेटी दे, ओ एकरे बर आँखी पूरा। ओ ले बाबू, ओ बेटा। काय? मोला माफ कर दे दीदी, अरे एक दुआरी निकल गे रहे, दूसरइया दुआरी निकल के कहाँ जाते, तेखर नाव लेके दाई के कहना म कहत रहे दीदी। काय बेटा, काय बाबू, मैं तोर दादी हंव रे, पू पीबे बेटा, नहीं पियाय रे। हाँ दादू, मैं सेकहूँ रहुआ। हाँ बेटा, हाँ रे, यही तोर पूरा यही काल डंगे रे। ए रे, पूरा पिए बर खोजत जयराम, ए रे जयराम, आय? ए तोर बाबू असन दिखत बेटा। हाँ? मुंह हरे एकदम नानक म तोर बाबू के फोटो ल दे रखे रहे, अइसने दिखा बेटा, ईमान रे। एती आ, उठ ना वो, उठ, एती आ। चुप ना रे। उठ ना वो। चुप ना रे भड़ुआ। उहुल भड़ुआ कथे, 5 दिन। चुप ना रे, चुप ना रे। मोर दादू, मोर बेटा। चुप बेटा, चुप। आय? दाइयो फेर रो रुआ दी हो जाता रोहित दादू। जयराम, ए बेटा। ओए। घर म सकबे? एमे नहीं। अउ ठंडा ठंडा कपड़ा ले। धाली, दाई, जुड़ धाली। माँ, ए, अइसने कर दे हो।